नहीं कर सकत, फिर चाहे हमार सास ससुर ही लोग काहे ना होके। बार होई है दुनिया के खातिर हमरता भगवान हमन, सातो जन्म हम साथे निभाई। के प्यार के समझ जाई तो शायद कोनो प्रेमी ना मरी। एगो बात बताई लो, हमनी के जिंदगी से बड़ा रउआ लोग खातिर जाति और समाज काहे होला? ई समाज रउआ लोग के खाए के दे देवेला का? अगर अपना औलाद के खुश देखल चाहतानी लोग तो ओकर पसंदीदा प्रेमी के साथ ओकर विवाह करा दी। काहे से कि ऐसे में चुनल बड़ा मुश्किल हो जाला उ मजबूर लड़की के। एक तरफ बाप भाई के पगड़ी और दूसर तरफ उ प्रेमी जेकरा बिना उ जी ना सकेले। अगे अखहरी हो हमर यार मना तो एक बेर बात कर लगे। अगे सुना यार हो भरती पटनवा में धड़कन के आवाज इश्क के पूरा ना कहेनी, लेकिन जब सब लोग हमरा के बोलेला ताना देवेला तब कौन रउआ हमर साथ दे देवेनी। अरमान टूटल सारा हमरा मन के हमरा के अपन बना ली, सब लोग हमरा के राउर समझ के छोड़ देले बा। तू सलामत रह यार जी रही राम से बदनाम भइनी रानी तुम्हारे नाम से बर्बाद। रिश्ता हाथ और आँख जैसन होला, अगर हाथ पर चोट लग जाए तो आँख रोएला और जब आँख रोएला तो अक्सर हाथ ही चुप करावेला। एही से कहल जाला पति पत्नी के झगड़ा छोड़ावे से लबरा। परिवार में हर एक इंसान में कमी होला, लेकिन दिखाई सिर्फ पतोह के देवेला। अपना प्यार के पावेला औलाद भले मर जाए, लेकिन इज्जत ना जाए के चाहिए। जाला चैना कतही मिले न आराम जी केहू से दिलवा अब ना। पति पत्नी के रिश्ता हाथ और आँख जैसन होला, अगर हाथ पर चोट लग जाए तो आँख रोएला और जब आँख रोएला तो अक्सर हाथ ही चुप करावेला। एही से कहल जाला पति पत्नी के झगड़ा छोड़ावे से लबरा। दुख दर्द में सहारा देवे के रहेला तो गायब हो जाले लोग, लेकिन जब ताना देवे के रहेला तो सबसे आगे आ जाले लोग। धड़कन के आवाज हर रिश्ता में झगड़ा होला, लेकिन झगड़ा के बाद भी जो रिश्ता ना टूटे बस उहे आपन होला। हार के सुनर सपना सजा के बैठ के अपना पति से बतियावेली तो कोनो दिक्कत नहीं है, लेकिन 2 मिनट हमार पति हमरा पास बैठ के जा तुरंत सुने के मिल जाला कि जब से बियाह भइल बा ई मेहर मौग हो गइल बा। धड़कन के आवाज काहे से कि धोखेबाज दुनिया ह, यहाँ लोग कसम खा के भी झूठ बोलेला। तो हम का करी पतोह निभावेले, हर सुख दुख में साथ पतोह देवेले, लेकिन फिर भी तारीफ बेटी के होला। दिन रात काम करे तो केहू के ना दिखेला, लेकिन पतोह 2 मिनट बैठ ना जाए तुरंत कांटा जैसन चुभे लागेला। अब हम का करी जी आज जब लड़का देखे जाला तो 25 साल के लड़का में उ सब कुछ खोजेला जो ओकरा खुद हासिल करे में 50 साल बीत गई। दुनिया पैसा वाला के ही चमचागिरी करेला, वरना रिश्तेदार तो भिखारियों के होला। लड़का के होला, लड़की के का? लड़की के तो माँ बाप कहीं और शादी करा देवेले और लड़की 1 महीना के बाद से अपना दुनिया में खुश हो जाले। इन लिहालू तू चहना
दर्द घटले घटे ना कट गई हर बेटी और बहन के इज्जत करेला कहे से कि ओकरा पता होला कि कैसन लागेला जब अपना माँ और बहन के बारे में केहू गलत बोलेला। पत्नी साड़ी वाली चाहिए लेकिन मरेले जींस वाली पर। उहे पत्नी अपना पति के इज्जत करेली जेकर नैहर में बाप के इज्जत होला। हर लड़की पे मरेला। तो सबसे पहले वो इंसान के भूल जा जौन तहरा भूल गई। शादी ई सोच के करावेली कि बबुआ के बियाह कर देम तो घर में काम करे वाली लड़की आ जाई। तो एगो बात कान खोल के सुन ली कि अपना बेटा के शादी तबे कराई जब ओकर शादीशुदा जिंदगी बसावे के होखे, ना तो पतो के बदुआ ऐसा लगी कि घर तो छोड़ी वृद्धा आश्रम में भी जगह ना मिली। बॉयफ्रेंड के कान बहुत लोग भरेला लेकिन जान इस दुनिया के बाद में आके कबो हमरा के छोड़ मत दे कहे से कि इस दुनिया सच्चा प्यार करे वाला से अक्सर जरेला। मन करे करे तो दे सारी सारी रतिया बतिया हो 3 दिन से मरले बमतिया। वो कोनो लड़का वाला दहेज के मांग ना करी अगर लड़की के बाप सरकारी नौकरी वाला दामाद के मांग ना करी। माँ के बाद रउआ जिंदगी के ऐसा दूसर औरत बनल चाहता नहीं जेकरा साथे रउआ बेफिक्र होके अपन हर दर्द बांट सके। माना मोरे बात तो है पति में जोरदार झगड़ा हो जाला। पति गुस्सा में कहेलन कि तू अभी चल जा अपना नैहर, हम तो तारा जैसन 50 को मेहरारू लेके आ जाएं। फिर हमरा जैसन पत्नी पता बा का कहेली कि रवा अभी भी हमरे जैसन पत्नी चाहिए। शादी से पहले भैया हमार हर खबर रखत रहे हम कहाँ जातनी आ केकरा से दोस्ती करतानी। अगर घर में तनी देर ना दिखी तो ऐसा लगे कि पूरा घर सर पर उठा लिया। लेकिन जब से शादी भइल बा एगो फोन करके पूछे तक के टाइम नहीं थे कि बॉबी तोरा जिंदगी में का चलता। सच में शादी के बाद भाई बहन बस रिश्तेदार बन जाले। जिंदगी आके भाभी हमार माँ पापा बहुत अच्छा बालो बस रउआ सेवा करे नहीं आवत तो ठीक बा ननद जी रउआ तो सेवा करे आवेला नु फिर रउआ काहे अपना सास ससुर से अलग हो गई आज 6 महीना से नैहर में आके बैठल बानी आ उल्टा ज्ञान हमरे के देता है। के बाद पता चलल कि लेट उठल भी पाप होला माँ। अब ना भेटाए हमरा माई के अचरा। करते समय अपना पापा से एगो वादा जरूर करिया लो। पापा जिंदगी में अगर कभी ससुराल के दरवाजा बंद हो जाए पर नैहर के दरवाजा हमेशा खुला रखे ना तो बेटी तो उहे दिन बेघर हो जाली जौना दिने विदा हो जाली। अगर नैहर के भी दरवाजा बंद हो जाई तो बहुत ऐसा लड़की अपना जिंदगी से हाथ धो जाई। हर गलती माफ कर सकती है। एक औरत आपकी हर गलती माफ कर सकती है, बस गलती कोई दूसरी औरत ना हो। ताना देवेली कि यहाँ रहे पता ठीक से रहो कि तारा बाप के घर ना हो कोई काहे भूल जाली कि तो उनकरो बाप के घर ना हो। बेटी या पतोह दोनों से होला लेकिन बेटी के छुप जाला और पतोह के छपा जाला।
बन गईल नसीब दुश्मन अभागा हो गई। कि अपना भौजाई पर शासन चलावेली जेकर ससुराल में दू कौड़ी के भी इज्जत ना होला। कि देखी ननद मरेली ताना तू कि माई के ऊपर जितना राज करे के बाद कर ला लो, ससुराल गईला के बाद पता चली। मिल जाई अन्न धन मिली सुख पूरा। बात हो जाला जहाँ पतों से ज्यादा शादीशुदा बेटी के इज्जत देवल जाला। भौजाई के ताना सुनला से अच्छा बा कि ससुराल में नौकरानी बन के शान से मर जाए। कुछ न कहे हो हम एक आगे